बोलिए बुआ बापू की जै, मां वैष्णो देवी की जै। साढ़े जम्मू च बड़े गै शैल शैल नमें ते पराने केईं किस्म दे मंदर बने दे न ते उं'दे च अलग-अलग देवी देवताएं दा बास ऐ। ते उं'दे च सारें च पराना ते बड़ा प्रसिद्ध वैष्णो माता देवी दा मंदर ऐ। ते पराने समें च इक बावा जित्तो नांऽ दा माता दा भगत हा, जेह्ड़ा कटड़े दे लागै गै ग्रांऽ ग्हार च रौंह्दा हा। ते ओह् रोज़ मां वैष्णो देवी दा दर्शन करने आस्तै जंदा हा। बाण गंगा च न्हौना ते माता दी पूजा करनी। ते इक दिन माता ने खुश होइयै उसी दर्शन दित्ते ते उसी वरदान मंगने गी आखेआ। ते बावा जित्तो ने आखेआ, "माता, मिगी अपने आस्तै किश निं चाहिदा, बस रोज़ तेरे दर्शन होई जान। हां, पर मेरे ग्रांऽ च पानियै दी बड़ी कमी ऐ, उत्थै पानी होई जा।" ते माता ने दोऐ वरदान ओह्दे पूरे कीते। जिसलै ओह् बापस घरै गी आया ते ओह्दे ग्रांऽ बिच्च पानियै दी धारा बगा दी ही ते कंढै फुल्लें दी टोकरी च इक कन्या खेढा दी ही, जेह्ड़ी माता वैष्णो देवी दा गै रूप ही। ते ओह् चुक्कियै घरा गी लेई औंदा। उसी बुआ, बुआ आखदा, बड़े लाड प्यार कन्नै पालदा। ते बावा जित्तो दी इक चाची ही जोजां, ओह् बुआ गी दिक्खी नहा सखांदी, तंत्र विद्या बी जानदी ही। ते ओह् कुसै ना कुसै चाल्ली उ'नेंगी बड़ा दुख दिंदी ही। ओह् नेही चांह्दी भई एह् इत्थै रौह्न। ते इक दिन बावा जित्तो बड़े दुखी होइयै बुआ गी आखदे कि असें इत्थै छड्डियै अपना घर ते कुतै दूर चली जाना। ते बुआ आखदी, "नेईं बापू, असें इत्थै गै रौह्ना।" पर बापू नेईं मनदा। बापू इक दिन ग्रांऽ झिड़ी अपने मित्तर ईसो कोल चली जंदा ते उत्थै रौह्न लगी पौंदे। ते ओह् अपने मित्तर ईसो गी अपनी सारी होई बीती सनांदा। ते ओह्दा मित्तर जेह्ड़ा ऐ, ओह् अपने ग्रांऽ दे मुखिया विधि सिंह कोल उसी लेई जंदा ते आखदा, "म्हाराज, एह् मेरा मित्तर जीत मल्ल ऐ ते एह् बचैरा बड़ा गरीब ऐ, ते जे थोह्ड़ी जेही जमीन थ्होई जा ते बचैरा राही बाही लै।" ते मुखिया उसी ऐसी बंजर जमीन दिंदा जेह्ड़ी केईं साल्लें दी खाल्ली पेदी ही। ते आखदा, "जेह्ड़ा किश बी एह्दे च राह्गा, ओह्दा चौथा हिस्सा मेरा होग।" ते ओह् आखदे, "ठीक ऐ।" बावा जित्तो उत्थै बड़ी मैह्नत करदा, कनक रांह्दा, इक तलाऽ बनाई लैंदा, ओह्दे चा पानी दिंदा, कनक दी बड़ी देख रेख करदा। ते उत्थै इन्नी शैल कनक होंदी कि सारे गै बड़े र्हान होंदे। ते मुखिया गी लालच आई जंदा। ते ओह् मजदूरें गी आखदा, "जाओ, सारी कनक लेई आह्नो।" ते बावा जित्तो मजदूरें गी आखदा कि उसलै गल्ल ते चौथा हिस्सा लैने दी होई ही, पर मुखिया मुक्करी जंदा। ते ओह् सारी कनक चुक्कन लगदे ते बावा जित्तो दी कोई पेश निं जंदी। ओह् अपने गै चाकू मारियै, कटारी मारियै ते अपनी जान देई ओड़दा। ते बुआ गी घर गै पता लग्गी जंदा कि मेरे बापू गी किश होई गेआ ऐ। ओह्दे बेह्ड़े बिच्च जेह्ड़े फुल्ल लग्गे दे हे, ओह् बी कलमाई जंदे। ते बुआ खेतर आस्सै दौड़दी। जिसलै खेतर पुजदी ते दिखदी, मेरा बापू कनका दे उप्पर गै पेदा होंदा। ते ओह् रोई रोई दरेआ भरदी। आखदी, "इक्कली गी छड्डियै निं जायां बाबला ओ बुआ, रोई रोई आखदी। इक्कली गी छड्डियै निं जायां बाबला ओ बुआ, रोई रोई आखदी, रोई रोई आखदी, बछोड़े पाई आखदी। रोई रोई आखदी, बछोड़े पाई आखदी, मुलख बगाना इत्थै कोई नेईं ओ अपना, मुलख बगाना इत्थै कोई नेईं ओ अपना। कुसी अ'ऊं सनागी बापू दुख सुख अपना, कुसी अ'ऊं सनागी बापू दुख सुख अपना। दुनिया च पाई दित्ता न्हेर बाबला ओ बुआ, रोई रोई आखदी। दुनिया च पाई दित्ता न्हेर बाबला ओ बुआ, रोई रोई आखदी।" ते फिर कन्नै गै सती होई जंदी। ते उसलै गै उत्थै इन्नी प्रलय आई जंदी कि सब किश तैह्स-नैह्स होई जंदा ते सारी कनक ऐ जेह्ड़ी ओह् रुढ़ी जंदी। जि'नें पक्खरुएं बी ओह् दाना खाद्धे दा हा, ओह् बी बमार होई जंदे। जि'नें मुखिया दा साथ दित्ते दा हा, ओह् सब जात्तर करदे, सभनें दा बुरा हाल होंदा। ते माफी मंगदे, बड़ा किश करदे ते थोह्ड़ी जेही शांति होंदी। पर 28 साल ओह् तड़फदे रौंह्दे, उं'दे कुला च कोई बाद्धा निं होंदा ते सब बमार गै रौंह्दे। ते फिर उ'नेंगी कुसै गी सुखना आया कि जेह्ड़ा तुसें एड्डा बड्डा पाप कीते दा ऐ, ब्राह्मण ते बुआ, उसी अपनी कुल देवी देवता मन्नो ते उं'दा मंदर बनाओ। ते फिर ओह् झिड़ी उं'दा मंदर बनांदे ते उत्थै हर साल जेठ म्हीने आह्ली पुन्नेआ गी मेला लगदा। ते तांइयैं उसी झिड़ी पुन्नेआ बी आखदे। ते हर साल उत्थै नमीं कनक चढ़ांदे। ते साढ़े जम्मू च जित्थै जित्थै बी बुआ बापू दे मंदर बने दे न, उत्थै सारै गै झिड़ी पुन्नेआ गी मेल होंदी। बोल बुआ बापू की जै।